तू न्यू बता, इब कल्ला सरकण लाग रहा, के समझ रखा म्हारा कर तन्नै? के बात है? इन्ने हो जा ना। इन्ने हो जाऊं। भाभी। समझ के अपना सै। ए माँ, मैं कर लूंगी एकली, क्यों दुखी हो रही सै? ये तावळा हो जाएगा बेटी, हैं? दुखी होण की के बात है? ये कुतड़े रे की पड़ोसियां के टाबर आड़े मूत गया है, हैं? कई बारी धमका दो इन्हें। माँ, फिर इन्हें रोक भी नहीं सकते। हर कुत्ता का तो कहना है कि सारा दिन आड़े बैठे हैं, ठंड रहे हैं ना अपने। और आए, आगी। तन्ने बालूं हूँ। हाँ बोल, के कह थी? कहूँ के थी? आए मंजू, किते जावे तो बता के जाना चाहिए, वरना हमने सोच हो रही थी। मंजू, माँ ठीक कहवै सै, जमाना आजकल खराब चल रहा है, के बेरा के चूक हो जांदी, बता के जावे रे, तुम्हारे भी टेंशन ना रहे। क्यों, थम मेरे ऊपर के लाग रही इसी, जो मैं थमने बता के जाऊंगी? अर मैं चाहे कित्ते जाऊं और कित्ते आऊं, मेरे ती टोकण की जरूरत ना सै, बता दी सूं। है। देखिए उषा, एक मिनट में कितने पराए कर दिए, हैं? इसके भले की तो कहूँ हूँ। एक दिन तै क्यों माँ, इसने तो उसे दिन पराए कर दिए थे जिस दिन मेरा जेठ गुजरा था। बेरा कोनी वो 12-13 दिन क्यूकर गुजारे होंगे ना बैठा के नै। ए उषा, तू कर आए साफ, मैं पूछूं उसने, देखां कड़े गई थी, बता देगी। आए माँ, क्यों अपनी बेइज्जती करवाण लाग रही है? जब इसी बताण आली होंदी तो आड़े नहीं बता जांदी, नू थोड़ी बोल के जावै। आए बेटी, घर की बहू बेटी घर की इज्जत होया करे है, अर सारा गाम में थू थू हो रही है। माँ, फिर वा बड्डी सै, समझदार होने, उसने भी समझना चाहिए इसा तो। कोई बात कोनी, मैं पूछूं, तू बाल्टी अर ये करके आ। ठीक सै माँ। बेरा ना कितना गिरदा हो रहा सै, मेरा गिरदा उड़ा सै, सीधे चप जा मुंह पर। बाहर तो लिकड़ नहीं सकते ना। हाय मंजू, पेड़ पे मुंह धोण लाग रही बेटी, नीने भी धो सके है। तो पाणी है यो, कोई जहर कोनी, अक बळ जागा यो। पाणी तो मन्ने भी ठीक है, फिर ये बोलदे कोनी तो के है, जी तो इनमें भी है। थम ही बोलो सो ना, थम इन तो कोई कमी ना छोड़ राखी। ठीक सै, ये बोलना कोनी, सुख शांति है, बोलण नै थम ही घणे सो। मेरी बात सुणे बेटी, मैं तन्ने बाहर भी पूछूं थी, वा ए बात मैं तन्ने ई पूछूं हूँ। मन्ने न्यू बता, तू कड़े गई थी? मन्ने जद कह दिया था ना, मेरे तै फालतू सवाल जवाब नहीं, अर मेरी जिंदगी में इंटरफेयर करण की कोई जरूरत कोनी है ना। मंजू, मैं तन्ने प्यार तै पूछूं हूँ, न्यू खाण नै ना आवे, प्यार तै जवाब दे दे, बात के है? रहण दे, रहण दे प्यार तै बूझण नै। अर मन्ने बेरा है आच्छी ढाल तै, यो प्यार किस ढाल का है, मेरे ऊपर ना बरसावे यो प्यार। मंजू, मैं तन्ने ठीक कहूँ हूँ, यो तेरा ओढ़ना पहरना, यो बाहर जाना, यो स्यामी बोलना ठीक कोनी बेटी। अच्छा। हाँ। इब तू बताओगी अक मन्ने के ओढ़ना चाहिए, के पहरना चाहिए? दादी लाग रही के मेरे ऊपर? ए दादी कोनी, तेरी सासू हूँ, अर तू इस घर की बहू है, म्हारे घर की इज्जत सै, अर लोगां नै जवाब मन्ने देणा पड़े है। बेरा लुगाई के के बात बणावे है, हैं? हाँ, बेटा ही मरया है, ताम सारे तो कोनी मरे, तामने बहू कुकर खुली छोड़ राखी है, कित्ते जाओ, कित्ते आओ, हैं? शर्म आवे बेटी हमने। एक बात बता, बेटा तेरा मरया सै, ओढ़ना पहरना मैं क्यों छोड़ूं? मेरे के मन कोनी, जी कोनी मेरा? हाय, बेटा मेरा मरया, तेरा किमे कोनी था? हाय, उस जिया करदा ने, जद था मेरा सब किमे, उसकी खातर मैं अपना ओढ़ना पहरना ना छोड़ूं। ए, लुगाई का खसम भगवान बरोबर हो है, सात जलमां का, सात जलमां का साथ हो है, जो एक बारी बंधन में बंध जे। और तू के कहे है? अच्छा, लुगाई मरदी तीसरा दिन माणस तो धोले कपड़े पहर के ना आवारागर्दी में हांडै, या लुगाई के ऊपर बंधन क्यों सै सारा? बेटी, माणसां की रीस आपां कोई नहीं कर सकदे, माणस माणस होवे है। अच्छा, लुगाई पर तो सारे बंधन है और माणस माणस ही हो है, लुगाई का भी तो जी हुंदा होगा। ए बेटी, छोड़ सारी बातां ने। एक तने वो बालक है ना, थारे घरां छोड़ के ने जमा जुल्म आली बात करी है। क्यों? हम पाल कोनी सकां थे, हम पढ़ा कोनी सकां थे? हाँ, आंगन में मने फिरदे दिखे मेरा पोता, मेरी पोती, हैं? मैं एक बात कई बार बताऊं, थारी तो छोली भी ना पड़न दूं उनके ऊपर। ठीक कर रखा मैंने उड़ै छोड़ के ने। हाँ। क्यों? हमें आज इतने गलत हो गए, इतने खराब हो गए। मेरे बेटे के है वह, म्हारा भी सिर है। तू किमे पाछे तै कोनी ल्याई थी। मेरा किम्मे भी कोनी के, मेरे बेटे के, मेरे बेटे के ढंडोरा पीट दी इतना कई साल हो गए, और उरे ना ल्याऊं मैं, उड़े पढ़ेंगे और उड़े रहवांगे। आए। आड़े ना आण दूं मैं। मेरे बेटे का सब किमे है ना, जदे तो तन्ने राख रही हूँ, नी म्हारी के लागे थी। अच्छा, तेरी के हिम्मत है जो तू आड़े ना रखे? जेल की हवा इसी खुआ दूंगी, इसा अंजाम धरूंगी, तेरा समझ में नहीं आओगी। मंजू, एक तो मुंह तै बार बार ना बोले, सुन गया? मैं इसा कोई काम कोनी करे हम तेरे गेले, के तू हमने जेल की हवा खुआ देगी, सुन गया? करण लाग रहे रे, आंदी जांदी ना मन्ने टोके, खाण पीण पे मेरा रोक लगाओ, ओढ़ण पहरण पे मेरा लगाओ, कौन सा यो है यो? सारा कुछ गलत तू कर रही है, सही मायने में देखे तो। आगी समझ में? गलत भी मैं कर रही हूँ, हैं? हाँ। गलत है के ऊपर रोक टोक, और गलत मैं कर रही हूँ। रोक टोक तो साची करूँ हूँ। विधवा लुगाई एक विधवा की ढाल रहना चाहिए। सुन गया, तेरा रह के गया? सिंगरना, मिंगरना, यो हंसना, बोलना, सब किमे माणस का गेल होया करे है। क्यों? ए बेहूदी। अच्छा, जी कोनी के मेरा, जो मैं थारे इशारा पर नाचूंगी? मेरा जी करेगा ना, वो तो मैं ओढ़ूं पहरूंगी, और जी करेगा उड़ै आऊं जाऊंगी। मेरे ती टोकण की कोई जरूरत ना सै, 20 बार बता ली या बात। और मन्ने ने फालतू परेशान ना करे, मैं पहले ही दुखी होके आई सूं। आराम करने दे मन्ने, चाय की कॉफी बना के ल्या तो बना ल्या। फूटे भाग, दुखी होण नै बता के या लामणी करके आई है, हैं? पूछां तो बतांदी कोनी, परेशान हो रही हूँ। करूँ तो करूँ के, लोगां नै जवाब मन्ने देणा पड़े है। के बात, काम होया है ना के यार, रोटी कोन पोई है, भूख लाग रही थी मन्ने तो। बस ना बनाऊंगी, वो तेरी भाभी आ गई थी और तन्ने बेरा है, दो दिन की बाहर थी, आंदे माँ गेला रोला करण लागी, जाई तै वार होगी मन्ने तो। अच्छा, इस भाभी ने भी खा लिए स्याणी। इब के तो कहवां, के ना कहवां। इब इस तै किमे कहवांगे तो गाम राम के नू कहेंगे, देख, इनका भाई तो मर गया, अर इब या इस घर में सुहांदी कोनी। कह तो इसने पहली किते ब्याह ठा के और किते घाल दे और। खुद भी ना दिखदी उसने, उन्हें खुद सोचनी चाहिए, अक मेरा घर आला तो है ही कोनी, और लोग दुनिया के ताने देवगे मेरे तै। इतनी समझदार होंदी तो स्याणी ये काम होंदे के, हैं? ये बात तो सोचदी कोनी। चल, समझदार कोनी वा, कम तै कम बड्डे स्याणे की मान तो लेवे, सुन तो लेवे। बाहर जावे, बता जावे, माँ तै बता जावे, मेरे तै ना बतावे तो सौ बात होया करे। और आजकल जमाना कितना खराब चल रहा है, किमे ऊंच नीच होगी ना, न्यू कहेंगे, "अक देख, बहू के इतना बाहर पा काढ रखा है, क्यां की रोके टोक कोनी।" बेरा कोन स्याणी, जद भाई जिया करदा ने, सारे काम सुथरी ढाल करया करदी, सारे गेलो इज्जत तै बोल्या करदी, अर भाई के जाए पाछे बेरा ना किसने तो इसके कान भर दिए अर किसकी या बातां में आगी। उसके कान कौन भरा था? अर स्याणा, मैं तो न्यू कहूँ हूँ, उसके माँ बाबू ने बुला ल्यो, अगर उनके मान जा तो या। स्याणी, पाछली बार देख्या कोनी, बाबू ने फोन करया तो था इनके घर क्यां धोरै, इनके घर के भी ढीठ हैं, आए कोनी। आखिर में उसका भाई आया और आके इसने सुथरी ढाल समझा के गया था। जब उसे की नहीं मानी तो अपनी तो मानना ही की थी। सही कहा। चाहे तो माँ बाबू की दाब होया करे, अर चाहे सासू ससुरा की, अर चाहे घर आला की। सासू ससुरा की तो दाब मानदी कोनी, घर आला सै कोनी। या ही तो बात सै ना। कोई ना, थम टेंशन ना ल्यो। ले तू रोटी बना दे, आप सुधर जाएगी, कदे न कदे तो अक्कल आवेगी। ठीक सै, बनाऊं। थम स्यामी ना बोल्या करो ना, फिर उल्टी बात अपने ऊपर ही आ जाएगी। ना, मैं क्यों स्यामी बोलूं? ठीक, मैं इतने लेट होऊंगा, ले। मन्ने के बता, किल्ले बटवाने हैं स्यामी बोल के उसने। न्यू कोन देखदे, खोरिया में के हो रहा है, के ना हो रहा है। नीचे जी होण ना हो रहा है इनमें, हैं? ये फूस ने सारा ने काढ के एक ओड़ ने गेर दे, अर फेर सुथरी ढाल छानी भी हूँ तो ढांडे फिरने को मोटे कोनी होंदे। कित्ता होंगे मोटे? अच्छा, फिर एकली के के करे? हैं? क्यों मारण लाग रहा? बुहारी ले लेंदा, गड़ जागा किमे, अर लड़ जागा। बुहारी तो होगा, देख, रेत जम रहा खोरा में, देख, न्यू ढांडे दूध देंगे के? अरे किमे तो सोच लियो, क्यों सारे डूबण की पकड़ो हो? तो के सोच ल्यूं, वा छोटी के के करे, बड्डी ने तो क्यां का हाथ लगाणा नहीं। बड्डी ने करवाणी है बेइज्जती, अर वा स्याणी करवाण लाग रही है। तो और के कहूँ, कल गई थी, आज आई है, अर पूछण लागी तो सीधी सिर नै आई, बोली, "तन्ने के मतलब, मैं कित्ते जाऊं, कित्ते आऊं?" ये कोई तरीका थोड़ी ना बात करण का। तन्ने भी जकना पड़े है ना, तन्ने न्यू बेरा सै, गोबर में भाठा मारेगी, छिटम छिट होगी। अरे जिद उसने अपने भाइयां की ना मानी, अपनी के माने थी स्याणी? तो स्याणा, जिस तरह बेटे का पत्थर धर लिया ना कालजे पे, न्यू बहू के नाम का भी धर ले। स्याणा, मान ली तेरी बात है, बेटा का नाम का मन्ने छाती पे पत्थर धर लिया, अर बहू का नाम का भी धर ल्यूं छाती पे पत्थर, बहू ना हो तो होण दे सुवान दे। अरे हमारी बेइज्जती करण लाग रही, इस बात का पत्थर कुकर धर ल्यूं? एक बात बताऊं, सब क्यां का पत्थर धरना पड़ेगा। जब म्हारे फूटेड़े कर्म थे ना, जिद तो भगवान ने बेटे की अर्थी बाप का कंधा टिकवाई, हैं? जब वह पत्थर धर लिए तो यो भी धर ले। अर एक बात बताऊं, लोगां ने देख देख जीणा पड़ेगा, अपणे गैल न्यारी कोनी बीत री। अरे देख, आज गाम की एक और नई घटना। के हो गया? वा संजय की छोरी दो दिन तक खु नी रही थी। हाँ। आज पागी तड़के ही। हैं? नहर पे खेतां में लाश पाई है। हाय। छोरी का गला काट राख्या है। अर बेरा ना के दुष्कर्मा ने दुष्कर्म करया उसके गैल्या। बड़ी छोरी तड़फा तड़फा मारी है। बता, वो बाप सबर क्यूकर करेगा? हमने तो कर ली, म्हारी आंख्यां आगे म्हारा बेटा मर गया, हैं? हार्ट अटैक आ गया, सबर हो गया ना म्हारे, हैं? अरे वो माँ बाप क्यूकर सबर करेंगे? यो जमाना खराब सै, इस बात खातर टोकां इसने, बिना बताए मत ना जाया कर। जब ए तो कहूँ स्याणा, हैं? कई बार तो जी में तो इसी आवे, जणु इसने काट द्यूं। या इतने गलत काम करे, इतनी स्यामी बोले, इतनी गिरकावे, पर काढी भी कोन जांदी। क्यों? इसमें मन्ने अपना बेटा दिखे, ने ब्याह के ल्याया था। देख लिया, किसे का कोई कोन्या, ठीक है। उड़ै की पुलिस रिपोर्ट लिखवाण गए, उन ना मानी ने, आ जाएगी, बोल्या ब्याह की सर्टिफिकेट लेके आओगी, हैं? जिस बाप के घर तै बालक जा रहा और उस बाप ताईं इसी इसी बात कही है, प्रशासन ने भी शर्म आनी चाहिए, प्रशासन ने भी, हैं? कड़े का प्रशासन रह गया? एक माँ बाप का पिता है, उसने तो समझ दे कोनी, आप पाणी चलाए जावे। भले इंसान बहुत कम रह गए स्याणी, अर जिंदगी में मजे लेणिये घणे रह गए, दुख के ऊपर नूण मिर्च गेरणी है। सही कहा है स्याणा। अरे न्यू कहूँ हूँ, अपने पोता पोती ने आड़े लिया ने, इसने कह दिया, अर आपां ने ओड़े छोड़ दिए, अर इसकी माँ ने राख ली। कोई स्याणा माणस न्यू कहण आला कोनी के पोता पोती तो आड़े होने चाहिए। लिया तू, तेरे बाप में कही कोन्या। अरे बड़ी पंचायत में गई थी, अगली कोन्या मानदी, मैं कोन्या राखदी अड़े, तो कोनी राखदी। हैं? फिर ये कुकर्म किस तरह करेगी, अड़े रखेगी तो? बालकां बिना बता के लुगाई का रहना है, आदमी तो भगवान ने कोन छोड़्या रे, बालक हो हैं लुगाई के तो। बिना काम की भड़क ना ले, दिनां सर बालक स्याणे होंगे ना, आप आ जाएंगे, उन्हें दादा दादी का बेरा लागेगा। चल इन्हें मैं आप काढ दूंगा सांझ काल। रहने दे, बुहारी गेल करया कर, हाथ ना मारया कर, कच्चा टेम है, किमे न किमे लड़ जाएगा, चाहे गड जाएगा या। बस यानी इन्हें छोड़ के आऊंगा, घेर में चर लेंगी इतने, चल। फिर उन्हें बांध के फिर आऊंगा घर में। हाँ, ये तेरे पै इब ती टिकड़े कोन छेते गए सैं? 12 बज रहे हैं, मार दिए भूखे। हाँ बेबे, करण तो लाग रही सूं, अर जै इतनी भूख लागे है तो उठ के बनवा लिया कर। तो उस कमरा में तो बस रोटी खाण खातर लिकड़े है, अर चाहे बाथरूम में बड़न खातर लिकड़े सै, और तन्ने किमे दिखदा ए कोनी। अच्छा, इब तू चौधरण बनेगी मेरे ऊपर है, तू बताओगी मन्ने के करणा चाहिए के नहीं? हाँ ए, मैं क्यों चौधरण बनूं थी? बैरण घर तो तेरा भी सै, अर काम तन्ने भी देखणा चाहिए। मेरा सै ना, जिदे आराम तै बैठी हूँ, नहीं ये थम जितने करण लाग रहे हो ना, इतने ना सुणूं अर मैं। हाँ, मुंह ठा हो, किमे कह दे सै। इसा मन्ने के कह दिया? अर मैं तो तन्ने अपनी बड्डी बाहण मानू हूँ, फिर भी तू मन्ने नू कहवै है। बेरा सै, जिसी तू बड्डी बाहण मानना है, मैं थारी सारे की चाल पिछाणू हूँ। थारा बस कोन चाले, नहीं सांझ पहली काढ दे थम मन्ने आड़े तै। आए बेबे, हम कौन हां काढण आले? तेरा घर सै, सुथरी ढाल रह्या कर, औरां ने भी सुथरी लागेगी। ए, मन्ने ज्ञान देण की जरूरत ना सै, मन्ने बेरा है किस ढाल रहना है अर किस ढाल नहीं। वो तेरा सुसरा कड़ै है? मेरा सुसरा? हाँ, उस बुढ़ाकड़ की बात करूँ हूँ, तेरा सुसरा। आए, तेरा भी सुसरा ए लागे है, तेरा जेठ ना लगदा, ओ नू बोलण लाग रही सै। मेरा सुसरा जिसका गेली लाग्या करदा ना, वो इस दुनिया में कोनी। ये तो तेरा ए सुसरा है वो। हाय, मानू हूँ मैं, अक जेठ जी गुजर गए, पर रिश्ते नाते तो वही चालेंगे। अगर जब वही गुजर गए, फिर तू इस घर में के करे? तू भी चली जा। अच्छा, क्यों चली जा? यो घर मेरा सै, इस घर में तै ना पाटूं मैं। थारी जाड़ ए नू जला सै, अक इस घर में रह क्यूकर रही सै? रहण तै हमने कोई प्रॉब्लम ना सै। अगर जब तन्ने नू कह दी तेरा सुसरा, उसके मरने के बाद तो तेरे रिश्ते नाते चले गए, तो फिर तू के करेगी इस घर में? ए, नाते रिश्ते तो मैं अपनी औलाद खातर निभा रही हूँ ना, मेरा उरै किम्मे ना पड़्या सै। बेबे, जै तन्ने इतनी रिश्ते की समझ होंदी ना, तो यो घर इतना बढ़िया चाल, ज्यूकर इब चाल रहा, नू ना चाल रहा। मन्ने यो ज्ञान देण की जरूरत ना सै, ठीक सै? मन्ने उस बुढ़ाकड़ की बूझी थी, कड़ै सै वो, वो तो बताया कोनी ने, फालतू का ज्ञान देण लागी रहे। बाबू तो उड़ै जा रहा है, धरना धर के बैठे सैं। बेरा कोनी तन्ने, इस गाम की छोरी मरी थी वा, परसों पाई है लाश उसकी। अर जबे तो हम तेरे भले के मारे कहवां सां, अक तू ना घर ने बता के चली जाया कर। अर तू तो बिन बताए जा है, वा तो बता के गई थी, फिर भी लाश पाई उसकी खेतां में। वा छोरी थी, अर मैं इतनी बेवकूफ ना सूं जो मेरी कोई लाश ठा ल्यावैगा। मैं तो अगले नै मार के आ जाऊंगी। बेबे, वक्त घड़ी का बेरा ना लागदा, किसके गेला कोड पे के कहाणी हो जावै। अर फेर भी तू तो समझदार है, समझ लेगी आपे, कहण की जरूरत ना पड़े तेरे तै। ठीक सै, काम कर ले अपणा, मेरे ती ना समझाण खातर बैठ्या कर। मैं तो बुड्ढे की बूझण खातर आई थी, प्रवचन सुणाण लाग ग्या अड़ै। पीसे लेणे थे मन्नै, बाजार में जाके आऊं। अरे क्यों, जाणा तो लेके बैठेगा। बाजार में बहू का जाणा इतना अच्छा थोड़ी होया करै। बड्डे स्याणे भी हैं घर में, सामान है तो किमे बता दे, आप ल्या के देऊंगी। छोटी बहू नै कहूंगी, इसका पाणी काढ देगी। माच्छर हो ज्या, अर भी चिपड़ी बाल मारै यो। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ था, मेरी भाभी नै समझा द्यो नै, आज फेर मेरे बाबू पै रपिये मांगण की कहवै थी वा। माई परेशान कर दी। भाभी की होगी तो तू सामला पहाड़ हो गया, हैं? अरे भाई, वो भाई मरया, मैं क्यों नी मर गई, हैं? भड़के कोनी रह बता, इसने तो जमा ए म्हारा तो जीणा ए गंदा कर दिया। माँ, तू क्यों मर जावै रे? तू के म्हारे ऊपर बोझ हो रही है? बोझ? तेरे बिना हम क्यां का सहारा लागां रे? बोझ की बात कोनी भाई, इस तेरी भाभी नै घणी दुखी कर दी, हैं? अरे माणस मरया पाछै लुगाई तो चुपचाप रहा करै है, मुंह पै जबान भी कोनी होया करै है, मिल के रहा करै है। अरे या इसा मरया तो जमा घोड़ी ही होगी। खुले पर्दे हो गए माँ, जमा ना किसे की माननी, ना घर के की माननी, ना अपनी माननी, बस लाट साहब बन गई या तो एक। बस आपकी मर्जी की मालक हो रही है, हैं? फलाणी हूँ मैं, धिकड़ी हूँ, मेरा क्या कोनी, मेरा फलाण कोनी, मेरा धिकड़ कोनी, वो एक बोलो भाई सौ सुणावै। अरे मैं है ना पड़ोसियां की मारी चुप रहूं, हैं? कोई इसनै कहेगा, कोई मन्नै कहेगा। माँ, पड़ोसी के कहंदे कोनी, कोई आगे तै कह दे, कोई पाछे तै कह दे, और कोई सही आदमी वो मुंह पे ही कह जाए, किस किस का मुंह पकड़ांगे? भाई, कोई किमे कहो, इसका तो घंटा नहीं फर्क पड़ता, सुणनी पड़ रही है आपां नै, दुखावा आपां नै। माँ, न्यू कह्या करै, आदमी के गुजरे पाछे नै लुगाई नै सब कुछ सोच की, आगे पाछे की सब देख की फेर चालना पड़या करै। अरे या है, या किसे नै समझदी ए कोनी। अरे वो था जब या तो इसी शर्मीली, इसी कम बोल्या करती, उसके जाण पाछे इसके तो जमा परे लागे। जमा सूधी रह्या करदी माँ, इब जो ये बोल बोल रहा है ना, इनका तो एक टप्पा भी कोन था मुंह में। करां के बेटा, बेरा नी तो या किसे की बहकाई में। बेरा नी इसका तो आपे का किमे हो रहा है। या जाण की भी कोनी कहंदी, हैं, या सुथरी भी कोनी बोलदी। अरे या गिरकावै, हैं, गिरकाणा बणदा कोनी बेटा। माँ, न्यू कह्या करै, अगर किसी लुगाई का सुहाग चल्या जावै ना, तो गिरकाणा तो दूर, लुगाई नै रोटी भी कोन भावै, लुगाई जमा सूख जाया करै। अर या तो मोटी अर तगड़ी और होंदी जावै है। अर माँ, मन्नै तो न्यू लागै सै, या तो बाट ए न्यू देखै थी, यो कद सी मरै, कद सी इसका पीछा छूटै अर कद सी इसके खुले पर्दे होवैं। भाई, इसकै के लागी, हैं? लागी तो आपणे है। मन्नै बेटा खोया, तन्नै भाई खोया, हैं? इसनै तो वो कहा करै हैं भाई, खसम भतेरे, क्यों मेरे मुंह तै भूंडी कुहावै। कह भी कोन सकदे माँ, उल्टी बात आपणे ऊपर ही आवैगी। लोग न्यू कहेंगे, सुहांदी कोनी भी आ, इनका भाई तो मर गया, ये बहू सुहांदी कोनी, अर इब इसनै बाहर काढण लाग रही है खामखा। इसतै आच्छी तो किते ब्याह दो और बहन की कही जित तो नाट गई, राख लेंगे, इब राखी कोन जांदी। आपे जावै है बाहर, कह के जांदी नी, आए नै पूछ ल्यां जे बतांदी नी, तन्नै के मतबल है, मैं कित्ते जाऊं, कित्ते आऊं, हैं? आच्छे गिरकावै है, बोलण का ए धर्म कोनी, मन्नै तो समझदी ए कोनी, घर में हूँ कि ना हूँ। माँ, ये बात आप ही समझां ना, लेकिन वा तो कोन मानै, और लोग भी कोन मानेंगे, लोगां नै तो या आच्छी दिखेगी। लोगां नै तो बेरा नी भाई, के दिख रहा है, हैं? कह द्यां तो मुश्किल है, नहीं कह द्यां तो मुश्किल है। मेरी तो जान मरण में आ री भाई। ठीक सै माँ, मैं तो न्यू कहूँ जो करै करण दो, देखी जाएगी। तेरा बाबू भी क्या करै, उस पै पीसे मांग ले है, ना देवै तो मर गया, दे दे तो मर गया, हैं? नहीं या जुलूस काढ देगी, कह देगी, ले मैं किसकै जाऊं पीसे मांगण, म्हारे पीहर तै मंगाऊं कि मैं फलाण करूं कि तन्नै बेरा है, बोलै तो या कितनी है। बोलै तो सही, वकील नै भी कोन जाण दे। बोलण की तो के बताऊं माँ, मैं परसों नोहरे में तै आऊं था, अर या बाजार में जाके आई होगी किते। हाँ। अर मैं न्यू बोल्या, भाभी कित जाके आई है, मन्नै ही बता दे रे, क्यों पसीना में पसीना हो रही है, बाइक पे बिठा ल्याऊं अर दुआ ल्याऊं जो लेके आना था तन्नै सामान। हाँ। मेरे सर पर चढ़ गई, बोल्या, तू क्यां का लाट साहब हो गया, तेरे गेल जाऊंगी के, तू तो मन्नै लुगाई बनाना चाहवै है। देख, इतने बड़े बड़े बोल बोलने अच्छे सै के? माँ भाभी, भाभी तो माँ समान होया करै, अर मैं तो तन्नै माँ की नजरां तै ही देखूं, जो तू कहण लाग रही है वो बिल्कुल गलत कहण लाग रही है तू। अरे, या बाहर की भी काली, या भीतर की भी काली, इसकी सोच ए घटिया है, हैं? तू तो माँ बराबर समझे है, फिर या तो तन्ने बेटा बरगा कोनी समझदी। सत्यानासण है, मैं तन्ने, मेरा बेटा मर गया, या क्यों नहीं मर गई, सारे पर्दे ढके जा मेरे। किमे गलते कर्म करे होंगे माँ, जिद्दे भाई गया, बता। के बेरा भाई, के उसकी तो इसी आई। रोटड़ी खा ली के तन्ने? ना ए माँ, कोन खाई यार, तू गर्मी में न्यू बैठी है। गर्मी में पंखा चाला था, इब्बे गई है लाइट। के करूं, उस धोरे बैठूं, वा तो बस निरे भुका करन बिटोड़े में तो गोसे पड़े, गोसे पड़े, वा छोटी काम लागी रहे बेचारी। तो उसके धोरे जाके बैठ जाया कर, ओड़े बरंडा में खाट घाल लिया कर, रसोई। मैं शायद देख, मेरा जी दुखी हो ना, मैं तो आड़े बैठा करूं। हाँ। ना ए माँ, तू घणी एकली बैठ के सोचेगी ना, तो भी घणी टेंशन होगी दिमाग में। किसने बताऊं, किसके आगे रोऊं? लुगाई हंस के पूछ लेंगी, रो के उड़ा देंगी। हैं? या तो सही है। के करूं, अपना भीतरला मार के आड़े बैठ जाऊं मैं तो। लुगाइयां का तो काम ही हो। चल आजा भीतर चल, रोटी खावांगे दोनों माँ बेटी। चल। 1 घंटा हो गया फोन करे ने, बाट देखदा पाओगा। ये तो म्हारा ही चल्ला दिखे है। देख क्यूकर उड़ने ठा रही है, क्यूकर बाज रही है। आए पूरा। हाँ, बोल। जमा शर्म लिहाज तो बेचे खाई के जमा तार के धर आई। क्यां तै? क्यां तै के? के हो रहा है ऐसा? ना, यू तेरा सासरा है कि मैं मामा के कोनी आ री? हाँ, सारे देखण लाग रहे। इब लग तो मैं भी ओला करके चालू हूँ, बड़े छोटे मिल जाएं जब गाल में। फिर तेरी रीस पकड़ूं? मेरा जी करेगा उस तरह रहूंगी मैं। तमने दिक्कत क्या आ रही है? ओला करके चालना है, इसा ओढ़ना नहीं, इसा पहनना नहीं, बिना बताए जाना नहीं। के चाहो हो तुम? मैं न्यू चाहूँ हूँ, घरां रहा कर, जो कुछ चाहे ना, हमें ल्याके देवांगे, तन्ने बाहर कोनी जाना। मैं ना रहूं तो थम न्यू सोचो कि मामी कहांगे उसी ढाल तो चालेंगे। मैं मेरी मर्जी की मालिक हूँ, मैं थारे तलवे ना चाटूं। तलवे चाटण की कौन कहो बेटी तन्ने? हमें तो हाथ जोड़ां तेरे आगे, हमें न्यू कहो, हाँ बस तू घरां रहा करे, बाहर ना जाया करे, हमने सही कोन लागदी। अर किमे चीज की जरूरत हो ना, तो बेटी म्हारे पै मंगा लिया करे, हमें ल्या देंगे, हम के नाटां हाँ। रहण दे, मेरे हाथ पैर सलामत हैं, थमने लेण की जरूरत ना है। और थम तो न्यू सोचो, चार दीवारी के भीतर घुट घुट की मर जाया। हाँ, घुट की मरण आली कुण सी बात सै? हाँ? के कोनी मिलदा घरां, कुण सी घुटण आली बात करां तेरे गेल? ल्या के के दे सो रे? मैं किमे ल्याऊं सूं, वो ही बरत ल्यूं हूँ। बाकी थम ही तो किमे बुझो कोनी ने। ए मेरी बात सुणे, ना तो तू थारे घरां जांदी, ना तू तेरे मामा के जांदी, ना कोई म्हारी रिश्तेदारी में जांदी, ना तू बता के जांदी। हमने न्यू तो भेत आणा चाहिए, तू जावे कड़े है। मैं तो कुएं में पड़ूं हूँ, पड़ोगे? हाँ, या एक कसर रह रही थी, यो ए पूछना चाहूं थी, हैं? यो म्हारा साला कुआ कड़े है? उसका भेत ना हो तो थमने। इस कुएं का भेत तो मैं काढ़ के छोड़ूंगी। इसका भेत ना पावे, यो तो थारी सोच तै परे सै। सोच साच तो म्हारी सारी है, कदे तू न्यू जाणदी हो। तू डाली डाली है ना, तो मैं पत्ता पत्ता हूँ, तेरी सासू हूँ मैं। फिर मैं न्यू सोचूं हूँ, बदनामी म्हारे घर की सै। तो या ही सोच ले और घर ने चल जा, मेरे ते टोक्या ना करया कर बीच में। मैं न्यू कहूँ उल्टी घरां आ जा। भौंकी जा। चाले कर दिए लुगाई ने। या 12 दिन खरड़ पे कोनी बैठी थी, ईब तो कड़े डटे थी। सौ सौ बारी कह लिया बुढ़ाकड़ ने, इसका कोई लिहाज बांध दे, जद बांधेगा, जद पूरा गांव में मुंह दिखाण जोगे नहीं रवांगे। देख कितनी देर होगी, फिर आई है कोनी, तो मतलब ही कोनी। टाइम तो देख लो कितना हो गया, 11 बज गए, 11:30 हो गए। आण पहुंची, माड़ी और लेट आ जावे, के दिक्कत थी? घर का आगे साधन ना लाग रहा, अक बैठ के चप देसी आ जाऊंगी। कही तो थी, अड्डा पर लेण आ जाऊंगा, और तो मोटरसाइकिल फंस रही थी। अड्डा पर लेण खातर आ जाओ, मेरा इतना पहरा रखे है, बाहर ना लिकड़ू ना, गेल गेल लिकड़ के आवां सैं, जाने कड़े। मैं इस कुणबा तै तंग आ ली सूं। तो छोड़ दे। छोड़ दूं, छोड़्या पाछे ठीक कोनी है। आड़े पड़ी सूं ने, तो ये रुपये सैं बरतण खातर, जो तीसरा दिन कह दे है, अक आज मन्ने 1000 चाहिए, आज 2000 चाहिए। आज भी 5000 रुपये चाहिए है, कदे भूल गई हो। वो तो बेरा ही है, जिदे बाट देखण लाग रहे हो। पर इब ना लेके आई मैं गेली, खाता में तो कढवाने पड़ेंगे। खाता में ट्रांसफर कर दिए है, लेके कढ़ा खाता में कढवा के। और मैं न्यू कहूँ था, एक फोन दुआ देना यार, देख के बेइज्जती होण लागी, मैं किते लेके जाऊं, के लेके जाऊं? अच्छा, यो सै के, कोई ना, दुआ देंगे। देख, पीसा तो घणा ही है, पीसे की कोई कमी कोनी। पीसा घणा ही है, फिर मेरे खातर कोनी 1 रुपया भी। ये सारा थारे खातर ही है, और किसे खातर कोनी। के तो मेरे बालकां ने और के थमने, और मन्ने बरतना ए क्यां खातर है? अरे सै कड़े, बाटा की चप्पल, हाथ में घड़ी नी और फोन नोकिया 1100। आए, तू क्यां नै खाया? चल, आज सब तै पहली ड्रेस दुआऊंगी अर जूते पहराऊंगी अर एप्पल आला फोन दुआऊंगी। जदे तो यो बादल बरसण नै हो रह्या है, नहीं तो आज तो किते बताया करो कि बारिश आओगी। आज तो बिना बादल बरसात आओगी। थम तो इस तरह की बात करो, जाणे कदे किमे चीज दुआऊं ही कोनी मैं। दुआवै है, दिखण लाग रहे तुम किसे, पहरूं कपड़े। चाल, कपड़े भी दुआऊंगी और बर्तन खातर 1000 रुपये अलग तै दे दूंगी। ठीक सै? ठीक सै, मैं न्यू कहूं था, वो चूरमा ल्याणी कह थी, ल्याई? कड़ै ल्याई, वो रसोई का मैं बड़गी, मेरी दुराणी, वे भी तो गिल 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 रहवै ना। मारो थाप। के मारूं? थाप मारूंगी जी, फिर और बात बनाओगे। ऊं ए कोन टिकण देवां ना, सारा दिन च्यां, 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 च्यां। मैं भी इन तै परेशान आ ली हूँ। और न्यू बता, रास्ते में किसी ने देखी तो नहीं? और तेरे कह बह के राखी है, मुंह पर डाठा मार के आया करे। लेकिन ना, तो मैडम बण के न्यू चाल रहा, जो तो आधी छोरी है। क्यों? मन्ने के कोई डर थोड़ी है किसे का? और मिली थी वा मेरी सासू, दबड़का दी, मैं दाब मानूं के इतनी? ठीक सै, चल। चल। थम भी इतना दोबारा हाथ ना लिकड़ लेंदा, इतना खाओ कोना इसने। नखरेली हो रही हो थम भी आजकल। हाय उषा, कई देर ला दी बेटी, प्या दिया के पाणी पूणी भी ना? पाणी भी प्या दिया, मार दोबारा हाथ काढ़या है। तन्ने बेरा कोनी, इतना खाऊं कोनी है। थोड़ी नुहा और देंदी बेटी, गर्मी हो रही थी। आई माँ, मखा एक बार खा ले और फिर नुहा दूंगी ना, फिर इसी होंगी, एक बार गोबर करेंगी, एक बार। गर्मी घणी है बेटी। हाँ। कोई ना माँ। और उसने तेरे सुसरे ने मन्ने 20 बारी कह लिया, माँ सारयां ने मच्छरदानी ला राखी है, आपणे भैंसां खातर भी लिया, आधी दूध तो सूखगी, मच्छर खाए जे हैं, सारी रात ये चक्कर काटे जे हैं, पर बूढ़ा मानना है कोनी मेरी। या तो माँ मैं भी कहण हो रही थी बाबू ने, सारयां कै तो मच्छरदानी लाग रही है, ये बेचारी क्यूकर बैठी ना, दूध तै भी घट गई माँ या भैंस तो। ये जमा नाट जाएगी ना, जद ले आवेगा। हैं, बड़ा कंजूसी है। और तू के करण आई है माँ? तेरे तो नाटी थी ना, तू दोपहरी में ना लिकड़या कर घर तै बाहर। ये घरां फिर तन्ने बेरा है, घरां तो वा है, हैं? उस धोरै तो मेरा बोलण ना तो के बैठण ना भी जी कोनी। माँ वा है, इसका मतलब ये थोड़ी है कि हम घर नहीं कोन रवां, रही रहेगी। ये घर में तो रवां हम स्या, फिर बोलण बतलाण का तो सुख कोनी, हैं? बोलते में आवे खाण ने, के बतला ले उसकी गेल्यां, ज्यां तो मैं तो उरे आगी। Our new मखा कई देर होली, ले पूछ के आऊं के करण लागी। ए माँ, या बात तो तू ठीक कह सै। आज मेरी ताई भी कह थी, बोल्या बेटी, सीधे मुंह कदे भी कोन बोलते। कौन सी ताई आगी थी? ए माँ, वा ताई बाला फेटी थी। न्यू बोली, आए, कड़े जावे सै। न्यू बोली, अपना काम तै काम राख्या कर, टोकण की कोई जरूरत ना है मन्ने। तन्ने तो कड़े भेत देवे थी, न्यू गाम ने कोन देंदी। हैं? हमें घर के हां, तू तो फिर भी बाहर की है। ए माँ, घर तै याद आया। हैं? जा आऊं के 4-5 दिन? थारे घरां? हाँ। ना ए उषा, बेटी, ना तो तेरे बिना जी लागदा अर ना तेरे बिना सरदा। साची बताऊं के, मेरे पे तो रोटी बनती कोनी, वा बनावे कोनी, हम तो भूखे मर जांगे। आए माँ, फिर इसका मतलब तो मैं घर नहीं कोन जाऊं। हाँ। घर की तो के बात है बेटी, न्यू है, फोन पर बात कर लिया कर, अर जै घणा ही जी उठ रहा है तो सवेरे जाया कर, सांझ नै आ जाइए बेटी। ना माँ, फिर तो जाण की टाल मारूंगी, जरूरी थोड़ी है। बता, भाजी जाऊंगी, फिर भाजी आऊंगी, गर्मी के भूंडी हो रही सै, फिर ये भैंस कौन संभालेगा? फिर देख ले बेटी, हैं, वा तो होई अर ना होई, बराबर सै। कह देंगे तो बेरा नी सौ सौ बात बनाओगी, मुंह ऐड बड़ा फुलाओगी, कह देगी, दुख तो मन्ने भी है, ले यार उसने, मेरा आदमी कोनी, ज्यां तै न्यू हो रे, मेरा आदमी कोनी, ज्यां तै न्यू कह दे हो, बस एक टप्पा पै रहा। फिर माँ तू क्यों कह्या करे? तन्ने किमे काम हो, मेरे तै बता दिया कर, थारा बेटा रहे, उससे कह दिया करो, उसने ना टोक्या करो, थमने बेरा उसका दिमाग का किसा हो रहा है। हाँ, कहूँ कहण तै भी गई, हैं? घर में आदमी होवे, चाहे बहू होवे, चाहे छोरी होवे, कह्या भी जावे अर सुण्या भी जावे। अपना अपना बहू ना मानती माँ वा, वा तो न्यू कह के तेरा जेठ जीवै था, इतने थी मैं बहू तो। हाँ। ये तो बेरा नी, वा दादी बन रही सै इस घर की। हाँ, बात तो सही कहो, मेरी भी दादी बन रही है, जो सुणदी ए कोनी किसे की। न्यू बोली अक मैं तो बालकां की मारी पड़ी सूं, वो शुक्र है बालक सै। बालकां की मारी के पड़ी है, बालक तो आपका घरां छोड़ राखे। सौ सौ बारी तेरे सुसरा ने कह लिया, आए आड़े लिया मंजू, आड़े पढ़ावांगे, इसमें ओड़े छोड़ राखे, म्हारी भी बेइज्जती है। माँ, जै आड़े छोड़ दिए तो एक रोटी कोन बना के देनी पड़ेगी उनते, और फिर रोज की रोज उसका बाजार में कौन जाओगा उसका ना का? ए बे, यो बाजार ए छूट जाएगा इसका, नी रोटी और स्कूल। तो आपां हाँ, मन्ने बतेरे प्यारे लागे हैं, और तन्ने मेरे तै भी प्यारे लागे हैं। क्यों? माँ। इसने तो पड़न दे कुआं में, जेठ के तो हैं तेरे। कोई बात ना माँ, तू छोड़ ना, वा अपना काम वा देखेगी, ना टोक्या कर। और तू न्यू कर, घर ने चाल, मैं एक बार पानी पिया आऊं एक बार इन तने। नुहा आइए। ठीक। मैं नुहा दूंगी, ले, एकली दुख पावेगी तू। किमे कोन पांदी माँ, तू खामखाई चक्कर खा के पड़ेगी, गर्मी हो रही सै। ठीक सै भी। जमा ए ना मानती। के बात, घरां भी आणा हो है, कितनी देर होगी तेरी बाट देखण लाग रहा हूँ मैं। मखा सपरा करके आएंगे उस जीरी में। फिर मैं उड़ै ठाली बैठी थी, काम ए करके आई हूँ, भैंस्यां नै नुहा के आई हूँ। लुगाई, तेरा काम के हो गया, महाभारत होगी। 4 बजे उठ के लाग गया डांगरां में, तेरा इब तक काम ना बन रहा। फिर कै डांगर सै, एकली करण आली हूँ मैं। तो भाभी नै लगा लिया कर। बस उनके बारे में जिक्र ना करे, मन्नै ना करना, मेरा काम सै ना, मैं आप कर लूंगी। ठीक सै, कर लेगी वो तो। चल, सपरा और करवा दे, वो भी तेरा ही काम सै, उसनै और कोई करवाण को नहीं आवै। इब खेत में चलना पड़ेगा? चलना तो पड़ेगा स्याणी। ठीक सै, चल। के बात है? ना, बात तो किमे कोनी, नू था के भैंस भूस्यां नुहा के आई हूँ, घर नै भी देखूं के कुछ हो रहा सै। रोटी पाणी कोनी बणाई बे? ना, रोटी तो मैं बणा के आ रही सूं। तो फिर और के कुछ होणा है घरां? सौ काम होवै, तन्नै बेरा है, वा जिसी छलंग री सै, के बेरा कौन सा का बोल गेरण दे रही होगी के आगे ना भी, सारां नै आगे ले राखै जो डांगर सही। ना, उड़ै तो माँ नै कर लिया था काम, देख के आया था मैं, झाड़ू पोछा सारा कर रखा था बस। माँ पे पूछी थी मन्नै, माँ आई कोनी के वा? न्यू बोली रह रहा थोड़ा काम, भैंस भूस्यां नै पाणी प्याण लागी। हाँ, मन्नै लाग्या तन्नै भेजी होगी माँ भी, है ना? माँ मन्नै कोनी भेजी, मैं खुद माँ नै भेज्या हूँ। ले बता, थमनै जरूर था घेर माणा, मैं आणे नहीं लाग रही थी। थारे भी जमाए समाए कोनी होंदी लोग। न्यूए कोनी आया, बाट देख के आया हूँ तेरी। मखा आगे घाम होण लाग रहा है, पाछे कुरण कुरण न्यू करेगी, घाम में मेरे पे टंकी कोनी ठुआई जावे। इब के घाम कोनी हो रहा? तो करणा तो पड़ेगा, इब घाम का चक्कर में काम छोड़ द्यां के? मन्नै नू थोड़ी कही है घाम का चक्कर में काम छोड़ देंगे। मैं तो नू कहूँ एक बार घर नै चल। घर नै चाल। बोतल ले चालणा है पाणी भर के, पाणी कोनी पावै पीण का, और पावैगा वो मटका के बेरा कै दिन का भर रहा होगा। बोर आला पी लिए, ट्यूबवेल आला पी लिए, बढ़िया पाणी है, मीठा पाणी है। हाँ, थमनै, मन्नै बेरा है ना, घर नै कोनी जाण देणा, ले जाणी। हाँ, घर नै बता, देवी बण के दुखेगी के, सारी हाण घर नै ही रहवै है, आगे नो ले। तो फिर नू छो मनाया करे, जाऊं नी की ना। भगवान की दया तै बड़ा धान तो सुथरे लाग रहे, बाड़ी तो होण तै रहगी। बरस्या टेमो टेम, गर्मी करे राखै। गर्मी में यो लागा जो छोरा सपरा करण गया। क्या हो गया? आ जा। तड़के गया था लिकड़ के, इब भी ना आवर है। अरे आवर के, बिजली तन्नै बेरा इसी रह। हाँ। और उनका ताऊ धर्मपाल का वो बूझ के आया हूँ पंखा। क्या हाथ रे? ताना पाणी नहीं काढांगे, घणा चढ़ रहा है। रहण दे ना, फिर वो सूख जाएंगे, इतना कोनी अपणा रखा नहीं, वो तो ताला रह के चढ़ रहा घणा तो। एक बात हम, इब काढ देंगे ना, सारे काढण लाग रहे हैं। अपणे भी तगड़े धान सैं, आगे इब का ढंग के लाग रहे हैं। अरे इब का न्यू लापरवाही कर जावांगे ना, रहण दे, रहण दे, खराब हो जाएगी खेती। और फिर अमित और अमित की बहू तो सपरा करण गए। सपरा करण गए? और? ले बोल, उसने बावड़ा ने बूझी भी कोनी। सपरा तो माड़े ठा लिया, इब खेत में गए हैं, क्या तो करेंगे? तो सारे करें थे, सपरा का टेम है, भले थोड़ी बहुत बीमारी आण तै पहले कर द्यां, बावड़ा क्या तो है? पहले पाणी काढांगे, उन तै पंखा की कह गया हूँ, ट्रैक्टर की कह गया हूँ, साना लाओगा 7 बजे सीक। ये बड़े ध्याड़े हुए हैं, कड़े तो लाया कर दे, कड़े पाणा काढो यो। सैनी, वा खेती खसमां सेती है, न्यू खेती इसी आसान कोनी। फिर मैं कद कहूँ खसम मर रहे हैं, खसम तो घणे हैं खेती का। बस तै जिद्दा खेती बणे सै, खूब हाथ ना करांगे तो दाणे कित्ता होंगे। फिर दिन में काढ देंदे, रात ना कौन काढ्या करे? बता ए, और सेड़ा का टेम है, कीड़ा कांडा, सौ बात है। जमींदार आदमी कीड़े कांडा न्यू मुंह का धरया करे। अरे इब काढण लाग रहे हैं वो आपका, ये बता आपका दम में क्यों छोड़ेंगे? पहले आपका काढेंगे शाम ताई, और फिर अपना काढेंगे सामने। और कीड़ा कांडा दूर थोड़ी जाणा है, ट्यूबवेल में ही गिरवावांगे। बता नहर में क्यां खातर गिरवावांगे, फिर जरूरत पड़े फिर चला देंगे ट्यूबवेल। ए भगवान, ये उस ट्यूबवेल में हूँ तो सही है, पाणी सुधर जाएगा, थोड़ा बिगड़ रहा था ट्यूबवेल का पाणी। मैंने कहूँ, यो काम करदे कोनी आधे लोग, नहर में पासते हैं, इब नहर हम गेरांगे, तो इब खाद पाणी गेर राखी है, और वो पाणी डिग्गियां में जागा, और फिर लोग पीवेंगे उनने, वो अपने नलका में अपने घर ना आ जाएगा फिर। फिर बीमारी फैलेगी, फिर बीमारी फैलेगी। बीमार होंगे, बात तो तेरी स्याणी है। फिर न्यू कहेंगे, शुद्ध कोनी पाणी, शुद्ध तो हम ही कोनी छोड़ते उसने, हैं? अशुद्ध तो हम करा है ना। फिर तेरे बरगे स्याणे सारे हो जाए तो ना तो बीमारी फैले, ना नुकसान हो, हैं? फायदा है फायदा। ट्यूबवेल में गेरे ना तो बढ़िया सै, आप बीमारी मिटेगी, पर बीमारी घटाने की कोनी सोचदे। फिर जा रहे हैं भी, वो तो रोटी पूली ले आओगे, सपरा नहीं करेंगे तो खाली तो के आओगे खेत में तै? सपरा एक कोनी धरया उड़ै, तो खाली के आओगे, रोटी पूला सपरे तो मंगा लेगा फोन करके ना, जा करना होगा, पर तू न्यू कह पाणी काढणा, फेरे करना तो तड़का करांगे। आज राम भी भूंडा मुंह कर रहा है, बेरा कोनी। के फायदा होगा, 2-4 घंटे खुले मिला जो तो फायदा है। यो राम तो नुए सिंगरया रहवै है, इसकी ना बाट देख्या करो, जो सा काम करणा ना वो कर लिया करो। ठीक सै, ये भी इतना ज्ञान मत दे, ठीक सै? रोटड़ी घाल राखी है तो ल्या दे, ले फिर एक बार इन उनकै जाऊंगा। किन कै? हे भगवान, तड़के का तो ईब आया था, ईब किसकै जावेगा? काका करण सिंह वाली बैठक में, तन्नै बेरा है, दोपहर दोपहर का जोटा तो उड़ै लागेगा। क्यों, तेरे बैठक कोनी है? आपणी में सो ज्या कर लगा के पंखा, क्यों लोगां कै बैठ्या करै है? टाइम पास हो जा थोड़ी देर। हाँ, यो ताश खेलणा, होक्का पीणा, लोगां के बात मारणी, कदे न कदे कोई इसी बात कह जाए, तेरे गल में घल जाए, क्यों साची कहे बिना तू हटे कोनी। ओ पागल, यो भाईचारा न्यू बण्या रह्या करै, जब कट्ठे बैठे रहे हैं, ठीक सै ना? आजकल की फोनां नै ना भाईचारा खत्म कर दिया। भाईचारा रह कड़ै रहा, लोग दुश्मनी बरतैं हैं, तू समझदा होगा भाईचारा। म्हारली पीढ़ी में तो फिर भी रह रहा थोड़े बहुत, कट्ठा बैठ के होक्का पी ले हैं। अर इब आगे आने वाली जनरेशन, उन तो न्यू ना बेरा भाईचारा चीज के हो है। फोनां तै कोनी लिकड़दे, अपने घर में देख ले। रोटी ल्याऊं के घाल कर? अड़ोसी पड़ोसी के रिश्तेदार ना जाण दे नै, घाल ल्या रोटी जा। पहली तो अपणा बटेऊ आ गया, जिस तरह औरां की बैठक में सो ज्या करते, इब सो जाए के? बे, ते मैं को बटेऊ जाण दे कोनी औरां नै, जो सुआवां किसनै के? हैं? अनजान आदमी नै कौन घरां सुआवै बता? के था जमाना अर के आ गया, देखदे देखदे। बस, और भी बदलेगा। हाथ नै हाथ खाण लग गया इब तो। तावड़ी ल्या, ल्या, हाथ मुंह धो ल्यूं मैं इतने। हाँ बता, के काम था? काम था, जिदे बुलाओ के, ऊं नहीं आ जावे। ऊं आ जावे? तेरे सासू ससुरे देख कर देखा है, जो तो पड़ना कुत्ता है। उन तै ना डरया करे, मैं कहण लाग रही जिदे, अर वो तन्नै किमे ना कह सके। वे फालतू बोलेंगे ना, तो उनकी घसीट बांध दूंगी मैं। हाँ, बांध दे, किमे कोनी होगा। ओ होए कोनी। फिर आंधा भुंडा भी तो लागे नू। किमे भुंडा ना लागे, तन्नै आंदा जांदा नै कोई टोकै सै? टोक दे, फिर देखे तो डाला है। देखा देखा है वे, बोल ना सके, इतनी हिम्मत कोनी, अक वो किमे बोल जाएंगे। वो तो यार, बाहर मिला तो ही बढ़िया था। घर आंदे मन्नै भी दिक्कत आवै। घर नै काम था मन्नै, जिद बुलाया सै। अगर बता दे के काम था। मैं न्यू कहूं थी, एसी लगवाणी सै। या लाग रही? या तो इनकी सै, मन्नै मेरी अलग लगवाणी सै। ठीक है। फिर लुआ ले, के दिक्कत सै? तो एसी आळा नै तो थम ही कहोगे ना, लगवाणी तो थमनै पड़ेगी। और ये तो कहूं मैं बड़ा है कंधी साथ। फिर विंडो लुआओगे, स्प्लिट लुआओगे? वो तन्नै सही लागे ना, उस खातर कह दिए। ठीक सै। ठीक सै। और इनका बहना मान्या कर घणा। मैं अपणी जमीन में बैठी सूं, अपणा हक में बैठी हूँ मैं, इन आळा में ना बैठी। इन आळा में बैठी और ना जिद दाब मानू, मन्नै दाब ना सै इनकी जम्मा भी। यार, नू तो बेरा तेरा, तू किसे डरदी तो है ही कोनी। डरणिया में तो कोनी मैं, डराणिया में तो सूं। दिल खोल के आया कर, डरण की जरूरत ना है इन तै। अर ये जै किमे कह दे ना, तो मेरे ती बता दिए। अरे मैं आपे गंडा बांध दूंगी इनका। इनका डर कोनी मन्नै, जै मेरे बाबू नै बता देंगे ना, म्हारे बाबू नै, फिर दिक्कत आवैगी, शर्म मारै सारी। अच्छा, मैं तो इनकै गेल लड़ी जाऊं थारे खातर, थम मेरे खातर कोनी लड़ सकदे? अरे लड़न ला रे, और के हाथ में तलवार लेके लड़ूं? बेरा नै, डरदा नू ए रही जावै, किसे टाइम देख ले, सारी बार बह कोनी लिकड़ै, फलाणा कह देगा, धकड़ा कह देगा। ठीक सै, तो ये बात सै, फलाणा कह देगा, किमे और बात हो बता दी। बात तो या ही है, एसी आळी सल्ला घाल। अरे फोन के? हाँ तो। 20 बारी कह लिया, तेरे ताऊ नै भी, मन्नै भी, तू म्हारे घरां ना आया कर। क्यां तै भाई, तन्नै लड़ाई करण में घणा मजा आवै। ताई, मैं कोनी आया, बुलाया था मेरी भाभी नै। मन्नै बुलाया सै, जद आया है, बता। मंजू, तू है ना, समझ जा बेटी, तन्नै 20 बारी कह लिया, आई म्हारी भी इज्जत है गाम में, के मुंह लेकर लिकड़ांगे, तू बुलावै अर यू आवै, हैं? के काम था, हमनै बतांदी किमे काम होंदा तो। थारा कहण का मतलब के सै? थारै इज्जत है, मैं तो बेशरम सूं, हैं? मंजू, मैं तन्नै बेशरम कोनी कहंदी, गाम में बात चालै है, अर वा किसे नै कही थी, विधवा लुगाई का बोझा बोझा बैरी हो है, अर तू मेरी बात समझ ले। मन्नै बेरा है, के सही है अर के गलत है, मेरे ती घणा ज्ञान ना दिया करो, ठीक सै? अर थारा कोई भी आओ, मैं तो ना नाटूं, मैं बुला ल्यूं जी, थारा बहुत तकलीफ हो है। ए बेटी, तकलीफ कोनी होंदी, मैं न्यू कहूँ, छोरा होंदा ना, चाहे अपणे घरां कोए आंदा, कोए जांदा, कोए दिक्कत कोनी थी। इब सौ सौ सवाल उठे हैं, हैं? पर वो तो है कोनी, वो के लेण आवै इनकै? क्यों, मैं बुलाऊंगी तो आवैगा? अर कौण है कहणिया? मन्नै बता, सब तै ज्यादा तो तू ही कहवै है। ए, मैं न्यू कहूं सूं, आरामदारी तै रह ले, नहीं एक फोन कै गेली भीतर पाओगे वो मुच्छल, अर तेरी जगह नहीं पाओगी। आए, तेरा सुसरा है, हैं? न्यू बोल्या करे है। ए बाप समान सै, अर हम तो डर जांगे, हम तो कोनी बोलांगे। गाम राम थूकै सै। थूकदा होगा थारे पै, अक बहू नै आंदी जांदी नै टोकै है, सब क्यां में टांग अड़ावै सै, थारे ऊपर थूकै है, मेरे पै ना थूकदा कोई। मानसू, तू जा, एसी लिया अर दुखी ना पाइए, कोई साधन कर लिए अर पीसे बता दिए, मैं फोन पे कर दूंगी। फिर तो नू करूं, मार दे गाड़ी कर ले जाऊं। क्यों बसां धक्के खाणे, एसी तो लेणी सही, अंदर धर ल्याऊंगा उसमें। फिर इसमें बूझण की के बात सै, कर ले जा, दुख कोन पाणा जमा भी। ना, दुख तो मैं भी ना पाऊं, चल जाऊं मैं फिर। ठीक है। हाय मंजू, किमे तो सोच ले बेटी, वो छोरे के 15 लाख रुपये मिले थे, वो न्यू उड़ाण नै कोनी, न्यू लोगां नै खुआण नै कोनी। अर रही एसी की बात है, अपणा एसी लाग रह्या, के करेगी एसी का तू? वो थारा लाग रह्या, मेरा ना लाग रह्या, मैं अपणा न्यारा लगवाऊंगी। हाँ। थमनै कोई दिक्कत सै के? ये थारा म्हारा कद तै हो गया है? और दिन सी इतनी मोटी आंट लाग रही थी तेरे सुसरे कै, 15 लाख मिल रहे थे, उनमें तै एक पंजी कढाण की कोनी सोची, फिर भी दुख सुख पाके और कड़े तै ल्या के पीसे दे दिए। न्यू सोच्या सुरेश के पीसे हैं, सुरेश के बाळकां के काम आवैंगे, आपां कोनी कढावां। फिर तम कह दे तो भी ना कढवा के दूं, मैं तो मेरे ल्याऊं तै। हे हम कढवावां ए कोनी। अरे इब, हैं बेटी, ये नाजायज खर्चे करने। नाजायज कोनी, गर्मी मरूं सूं, तम तो एसी में सो जाओ भीतर बड़ के नै। हे हम एसी में सोवां, सारे दिन तो तू रहवै है। हम तो टाल कर दूंगी, टाल कर दूंगी बागै, अपणा न्यारा लगवा लूंगी। झंझट ए मिटेगा। अर लगवा लेगी, फिर हमें ल्या देंदे, तेरा सुसरा ल्या देंदा, अमित ल्या देंदा, यू कुण तीसरा तेली बणा लिया बीच में? तीसरा तेली कोनी हो, ठीक सै, इसे पै मंगवाऊंगी, अर थारे पै तो कोई चीज मंगवाऊं भी कोना मैं। मंजू, म्हारी तो कदे तै कोनी बण्या करती, अर मैं न्यू सोचूं हूँ, यो आप तै हट जा, आप तै हट जा, चाहे तू हटा दे, नी मोटा कांड हो जाएगा, कोई गाम की गाम पैर बंध जाएगा। मोटा कांड तो थारे गेल ही हो जाएगा, या बात थम ही समझो, थारा दिमाग में घाल लो, ठीक सै। देख ले, हैं? उल्टा चोर कोतवाल नै डांटै, तेरे गेल तो वा बण रही है। तन्नै समझाणा, ऊंट रेल में चढ़ाणा बरोबर हो गया। तेरा दिमाग तो नहीं हाल रह्या, तू करण के लाग रही है? मैं ठीक करण लाग रही, जो मन्नै करणा चाहिए ना, वो करूँ सूं। अर मेरे तै ज्यादा समझाया भी ना करया करो। अच्छा, बस यो कहते हैं, टोक्या ना करो, समझाया ना करो, क्यां तै कोनी हमनै दुख आवै है, शर्म आवै है, लोग हमनै कहवैं, जवाबदारी हमनै देणी पड़ै है। क्यां का जवाबदारी देवो हो? घर तै बाहर ना गेरूं सूं मैं, मेरा काम करूँ, बता। अच्छा, ये तेरे काम हो गए? हाँ, मेरे काम हो गए। तेरे काम घर के भी कर सकैं, बाहर के करेंगे के? तुमनै गुस्सा दुआ, मैं कहणा कोनी चाहूँ थी। कौन है बाहर का? यो कौन है? दूसरे कुनबा में तै है। म्हारा के सारा लागे, यो म्हारा घर है, म्हारे पीसे बरतै ही। गाम का हर सदा आण जाण रहा थारा इनका गेली। ए बे, ये जोड़े हाथ, ये जोड़े हाथ, हैं? हाँ, तो मैं जोड़ूं हूँ, मेरा पैंडा छोड़ दे तुम्हें। ए, हम के तेरे पैंडा कै लटक रहे हाँ, अपनी करके कहां हाँ, पर तेरे समझ में कोनी आण लाग रही। इस ज्ञान नै थारे धोरै रख्या करो, मन्नै इतना ज्ञान ना दिया करो, ना खाया करो मेरा दिमाग नै। अर जिस दिन मेरा दिमाग घूम गया ना, उस दिन मुश्किल हो जाएगी तुमनै। ए बेबे, तन्नै तो कहणा ए बेकार है। क्यों? तै तो इस कान में कै घालै, इस में कै काढै। तो ना कह्या कर नै, किसनै कह राखी है? ले मुंह उठा के जिद्दे आ जा आड़ै। हाय, कहूँ के तै कोनी, दुख आवै है, शर्म आवै है, इस घर की बड्डी हूँ, कहण तै भी गई, मानै तो तू कोनी। इस दुख नै लेके ना किसे कूण में बैठ के रोण लाग जाया कर, पर मेरे आगै ना रोया कर। रो लूं हूँ, एकली भी रो लूं हूँ, और आके भी रो लूं, पर तेरे आगै कोनी रोऊं, क्यों? जा, जा। तेरे कोई असर नहीं पड़ना। ना करे दिमाग खराब बिना काम आड़ै। देखूं, कदे फोन आ जा ना। घंटी आवड़ी सै, बेरा भी कोन पाट्या ना, कलियारी माथा मारण लाग गया कि ना। हाँ हिमांशु। यो गाड़ी आला नू कहै है, तो शाम में इसी बढ़िया कोनी मिलती, हिसार तै ले आऊंगे। लिया, बढ़िया चीज होणी चाहिए। लियाओ तम। भाड़ा 1500 रुपये बताओ यो। फिर के बात होगी तो 1500 ले जाओ, कोई बात कोनी ना, मैं फोन पे कर दूंगी। ठीक सै, कर दिए। हाँ, ठीक सै। नू काली ना मान्या कर तू इस तरह बात की। ना काली कोनी मांगदा, मां पाछै कदे रुपये ना पावां, कम पड़ जाए। एसी के भी लागेंगे, एसी तो 25-30 की नॉर्मल आओगी। पीसे घणे हैं अपणे धोरै, पीसे की चिंता ना करया करे। फिर तो ठीक सै, 55-60 हजार वाली ले दूंगा। ठीक है। ठीक है। तू उरै सुत्या रहिए, सुणदा कोनी। के हो गया? के हो गया? होण में भी कसर रह रही है। इब के हो गया? इब तो न्यू सोच ले, पाणी सिर पै का जा लिया, सारी हद पार हो ली। क्या की हद पार होगी? इब के कर दिया? किसने के कर दिया? कर दिया के? वो एक हिस्से इस घर के तो, वो टिंगर मानता कोनी, आज फेर आ रहा था इबे। आज फेर आ रहा था? और? खून खा लिया इस छोरे ने भी भाई, हैं? और दिन उसका बाबू तै कह के आया, उसका बाबू न्यू बोल्या, के करूं, मेरा तो छोरा बस का कोनी। बता, उसका आपकी औलाद बस की कोनी? क्या खातर जामा था फिर, ना बस की तो? गोली मरवा दे सुसरे का इसे का। मन्ने भी कहा था, मैं तेरे ताऊ ने मन्ने कई बारी कह लिया भाई, के करके मानेगा, क्यूकर करेगा मखा तू, हैं? मन्ने लागे उसका बाप की भी रली में भगत सै या, म्हारे घर की बेइज्जती करवाण में। और इसा ए बाप, इसा ए बेटा, ने आपका औलाद बस की कोनी। अरे सुसरे कदे, कदे भी कोनी आए म्हारे, हैं? कदे मरे जियां पे भी कोनी आए। अरे देख के राह घाल राख्या है। बुलावे है, अपणा आली छाननी का हट कोनी। मन्ने कहा था, ये म्हारी तो इनका गेला कदे कोनी बण्या करदी। बस, मैं रोला तो यो ए सै। बताऊं, अक अपणा ए सिक्का खोटा सै। बता, बट बालक उड़ै गेर राखे सै, आप अड़ै पड़ी है। अरे इसतै अच्छा उड़ै चली जा, हम तो खर्चा उड़ै पहुंचा देंगे। अर मन्ने के पेट तै जाम राखी है, जो इसका मार दूं, अर कह भी दूं, मन्ने तो सीधी धमकी देवे है, बोले जेल में बिठा दूंगी। ये कानून का न्यू गलत इस्तेमाल कर रहे हैं ना, पछताओगी एक दिन या। कानून ने तो कोनी किमे करता, ई बेरा नी वो एक कागज सा और बनन लग गया, वो बनवा लेंगे। हम बनवा लेंगे कागज। हाँ, तू बैठा रहिए। आजकल चाल रहा सिस्टम, कुछ भी कोनी कह सकते। मन्ने सुनी थी लुगाइयां पे बात ये। तू इसी इसी बात मत ना सुन के आया कर, मत ना दिमाग खराब करया कर। हाँ। पहले ये घणा रहा है, हैं? एक तो या चोट लाग रही ऊपर तै, टिंगर आली, और गलती भी इसकी ये। फिर चोट तेरे और मेरे लग रही है, आपने लग रही है, उसका कुछ नहीं लग रही। सही कही है भाई, औलाद खातर रोएगा तो माँ बाप रोओगी, तेरी या तो 12 दिन रोया करे बस। वाह कर दी। 12 दिन भी रोई ढंग तै या। कड़े भीतर जा जा के बात करया करदी, मन्ने तो शर्मांदी न डरदी न कोनी बताया थारे आगे। या तो 12 दिन भी नहीं रोई ना बैठी। सारी सेवा चौधरी दे रहे सै। के बतावां, क्यों मानना फिर? के या याणी है, के या अनपढ़ सै, के या बोली सै, क्यों मानना है उनकी, हैं? माँ बापां की जायज मानू। जायज, जायज को कहंदा हो जिद मानने ने, हैं? जैसे संस्कारां में पली है उसे तो बरताएगी। इसे वो अपने पोता पोती कर देगी उड़े, हैं? इतना जोर ला लिया आपां ने, फिर लुगाई ने उड़े तै मंगाए नहीं। बालक अच्छे कर्म करके है ना, अपने माँ बाप का नाम चमका भी सके हैं और गिरा भी सके हैं, या गिराण लाग रही है। ठीक है, बालकां ने कित बुलाओ थी, हम तो दुश्मन हां है, इसके माँ बाप से बढ़िया। और? हैं? वह पालेंगे बढ़िया ढाल, हम तो खाण ने कोन दे। इन्हां ने सोचनी थी, ले औलाद तो चली गई इनकी, अरे कम तै कम ये बालक तो पड़े रहेंगे, मूल तै प्यारा ब्याज होया करे, वो ब्याज भी खोस लिया म्हारा तुमने। पोता पोती अपने ले, रपिया अपने लागण लाग रे, नाम उनका होण लाग रहा, बदनामी अपनी होण लाग रही, हैं? उसे पासे कोन जीण देंदी आपां ने। होण लाग रही, ओली बदनामी तो है, और इसतै फालतू के होगी? इसतै आगे तो हद सै, राम का ना सै। के करूं? मैं तो लुगाइयां का झूठ बोल बोल के, बोल बोल के छिक ली, कितनी छिपाऊं इसकी मैं? अरे, मरया भी कोन जांदा, हैं? ये आत्महत्या भी ना करी जांदी, आत्महत्या कर लेना, वो सब तै बड़े गुनाहगार हो है। के करां फिर? ये रोज रोज का मरना तो मन्ने तो मरना ही पड़ेगा, मेरे पे तो देख्या भी कोन जांदा, या अपना ढूंढ की बदनामी होंदी नहीं। इसने तो खूब बदनामी करवाई। और वो चाले पाड़े सै। वो छोरा इतना ढेठा, इतनी कह्या पाछे तो गाल में कोनी आवा आदमी। अरे जे तू न्यू कहण लाग रही, बला अगली। अरे एक बात और मैं तो भूल गई, एसी मंगवाई आज। एसी मंगवाई? हाँ। एसी का के करेगी? एसी लाग रही ना अपने। न्यारा लगवावा बटमा, उस एसी में सो तो बात कोनी कर सकती, उसमें तो मैं भी सो जाऊं गेल्यां ए। ये सरकार ने रखी दिए हैं ना, या राखे कोनी ना। इनका अगला पाछे के करेगी, फिर हांडेगी ना भूखी मरदी। फिर इसने के जोर आया है, हैं? बेटा गया है, अपना गया है, जी दुख पावे है, अपना पावे है, इसने तो रुपये पा गए। इसने तो खूब पाए रपिये, रपिये कोनी, इसने तो पैदनी के पा भी पा गई, वह भी करने आ गई। स्याणी चुप खैंच ले, देखी जागी जो बनेगी ना, वा देखी जागी। अरे इब कौन वो टिंगर, उतन मन्ने बताइए, मैं काटूंगा रांद ने। बताण ने तो मैं आज हुई थी, मखा ब्याह हो जाएगा, हैं? आ तू मन्ने जिद्दा क्यों ना जगा के लेगी, जिद्दा हो जांदा फैसला। अगली ने सांस ए कोन लिया, डरिए कोनी मेरे तै। अर वो तो बोल्या, ओड़ा जाऊं हूँ, एसी ल्या के दूं हूँ। बोल्या, गाड़ी की चिंता ना करिए। भगवान, कितनी बोले या लुगाई। हाँ, हमने देख, टुक्का ही कोन बुझे, दूसरा खातर इतना वो करे। पराए तो वा आपां ने समझ रही है, उसने तो वा अपना समझा है। न्यू समझण तो अपना कोनी होंदा हो। ठीक सै, अपने अपने कोनी होंदे, पराया तो अपना होए कुण जागा। बेरा कोनी मैं के तो घोल के प्या रख्या है, क्यां तै उसके गेल्यां या धक्का करी है, के या करणा चाहवै है, मन्नै तो इस लुगाई का भेद नहीं आया। आज फेर जां उसके माँ बाप उधर, के तो बात मान जांगे, अर ना देखी जागी, हमने तो जेळ काटणी सै, ऊं ना तो या लोगां के बदनामी तै डरदे नै उरै पड़े पड़े भी जेळ काटण लाग रहे हैं, इस तै अच्छा वा काट लेंगे। अच्छा तो उसने सीधी आंखें होके कह आइए पवन नै, न्यू कह भाई म्हारे घर आ गया ना तो हम सानी बणा देंगे, चाहे अपणा नै डाट ले। अरे कह आऊंगा, कह आऊंगा, आज तो लगवा लेण दे, इन्हें के लगवावै है वो। ठीक है, अर छानै जांगा, इब कोनी पावै दिन में वो। ये और कुकर्म हो जाएंगे कितै। इस तरह करके थाने में खड़ी हो जाएगी, उड़ै बैठा देगी। तो थाने में भी लुगाइयां के जा लड़े, न्यू डरदे डरदे कै दिन बड़ोगे, कड़ै बड़ोगे? भाई, तो दुश्मन तै पैंडा छुटवा के बड़ जाओ ना थाने में, तो आंट कोनी। अच्छी भूंडी हो ले, रांड कुत्ती हो ले किमे। इस लुगाई नै तो जीणा, रहणा, खाणा, पीणा हराम कर रख्या मेरा तो। जेळ काट लूंगी मैं तो। ईब जा, ईब वो घर नै कोनी पावैगा, बेरा कित हांडदा पावैगा। तू सांझ नै जाए, कर ले राम ईब, मन्नै तो कह दी तन्नै, जो करणा कर लिए। टूम लगवा लेण दे इसनै, देखांगे। बिजली का मीटर भी न्यारा लगवा लेगी आपका, छक लिया हम तै, कौण बिल पाड़ेगा? बेशरम हो ली, तो पाड़ेगा बिल, काचे काटेगी या, हैं? उदन कितने रुपये मांगे, मोटी आंट थी, जमा नहीं दिए, अर तू भी नहीं सोच्या, ले पोता पोती के काम आवैंगे। अरे मैं सोचूं रै, लोग हंसेंगे ना, 2 मिनट में इसका हिस्सा बांट दूं। अरे या उसनै भी बेचेगी पाछै, बस न्यू सोचूं था, आगे यूं पोता पोतियां नाम करवा दूं, पाछै इसका हाथ किमे ना रहेगा, वै स्याणे हो जां किसे ढाळ। मन्नै तो न्यू लागै है, या को पोता पोतियां नै काचे गया, इसकी माँ बाप नै देगी सारे पीसे, अर आड़ै इस पवन आळा नै देगी सारे पीसे। इस तरह डायण होया करै, किसे पोते पोतियां ही होती, जब अपणे सासू ससुरा के ना होती। इब तो घेर में तै करके आई थी, इब घर का भी करणा। के बड़बड़ाण लाग रही है, तेरा काम ही ना बण्या है के? ये झाड़ू छोड़ के गई थी, मैं पहले एक बै घेर का कर आऊं अर फेर करूंगी आ कै नै, अर नू की नू पड़ी पाई सै। तो इब तो मौसम खराब हो रहा है, बूंद बांद आवैंगी, फेर यो नुए होणा है, फेर जबे तो काढूं, सारा चिप जागा अर टुकड़ी सै ये, टुकड़ियां पै तै फेर पोछा ही मार के उतरेंगे, ये फूल सारे चिपेंगे फेर। चिपेंगे तो एक बार ये धो दिए पाछै, इब छात का अड़ंगा भी आवैगा, चोखा मींह आ गया तो पंताल में का आव कोन्या तळै। कोई ना, फेर की फेर देखां। कित जा रहा था? किते कोन जा रहा था, आड़ै यार दोस्त धोरै जा रहा था, एक नौकरी की बात करी थी प्राइवेट। यार दोस्त तै याद आया, बाबू तो न्यू कहवै था कि वो चाचा पवन आळा छोरा फेर ना आवै, वो तो इब मन्नै ही फेट्या था, पहला घर तै आया हूँ मैं, के करके दिखावैगा वो? आज फिर आ रहा था? और के? खा लिए भाई इसने भी, खत्म होए रे। बता, बाबू आगे तो न्यू कहण लाग रहा था कि भाई फेर कोनी आवैगा। फिर मेरे तो नू ना समझ में आ री, उसने और घर कोन पांदे, उनका घर कोन पांदा, एक म्हारा ही घर पावै है के? अलग उसका के खोट काढां, जब अपणे आळी बुलावैगी तो आवेगा। आड़े तो नाश हो रहा है, जब अगली बुलावैगी तो आवेगा। हम कोन जाणदे किसे का, खामखा की बदनामी बंधवाण लाग रही है, शर्म कोनी आंदी बता। थम के सोचो हो, बदनामी बंधी कोनी? जब गाळ में लिकड़ां हां ना, तो 70 जणी बात बणावै। अक फलाणे की बहू ना तो कदे मुंह ढकदी, ना किसे तै ढंग तै बात करदी, अर काम तो करवांदी ए कोनी घर का। स्याणी, मैं तो इसनै नू कहूँ हूँ, कम तै कम घर में रह ले, सुथरी ढाळ रह ले, आप ही नै सुणा दे, लोगां आगे तो हांसी ना करवावै। के हांसी करवाणी है, इसनै तो इसा कर राख्या सै, घर में रहणा मुश्किल है, अर घर तै जावां कित। जाणा कोनी, मन्नै तो न्यू लागै है, जिसे कांड या करण लाग रही है ना, एक ना एक दिन गोली खा के मरणा पड़ेगा। ना, इसा उल्टा काम क्यों करां, क्यों खामखा ई, काल इसकै तो और पांख जामेगी, दो बालक भी सै, वो भी संभालने सै, इसका भरोसा ना छोड़ियो उननै। वा उन दो बालकां नै पाळण आळी होंदी ना, तो उननै उरै राखदी, उड़ै कोनी भेजदी। अगली की सोच सै, याड़ै राखो अर चाहे घर नै राखो, कम तै कम बालक तो पळ रहे सै। अर जै याड़ै राखर थमनै लागै है, वा बोलण देंदी उनतै, लखाण भी कोन देवै। अरे किसी सोच सै, अगर किसे माँ तै उसका बालक 2 मिनट भी दूर चल जा ना, माँ के दिल में नू हो जा है, बेरा ना किसा होगा, के करदा होगा, रोटी खाई होगी। और आज कै साल होगे उन बालकां नै उड़ै छोड़ी। या तो ठीक है, एक माँ हो कै या नू ना सोच रही। अर फिर अपणा कहण का भी के फायदा है, अपणा कहणा तै कुण सा आड़ै लिया आवैगी वा, आपां तो कह कह भूंडे हो रहे सां। के कितने ना कहवां, सारे बाजे बजा लिए, धमका ली, सुथरी ढाळ बैठ के समझा ली, वाए बात सै ना, मूर्ख आदमी नै कितना ही कह लो, सारा ऊपर का जावै उसके। कह्या तो उसतै जाया करै जो मान्नै, अर बालक थोड़ी है या, जो इसे बालकां की तरह बैठ कर समझावें, और समझावें भी है माँ बाबू तो उनके कहे, कदे मुछला कहेगी उसने, कदे बुड्ढा कहेगी। अर बाबू सै वो, माँ नै जन्म कोनी दे राखा, लेकिन वा ए बात सै राणी, दाब कोनी रह रही। दाब हो अर नै इसके चार छित्तर लागैं अर सारे काम करै अर इसकी के हिम्मत हो थी? या घर तै बाहर टेक भी दे तो। दाब तै काम ना करया करै बहू, लाड प्यार तै करया करै। अर लाड प्यार की काहे की कमी ना छोड़ दी, ना तो माँ अर ना बाबू, अर ना फिर थाम छोड़ रहे। वो तो लाड प्यारां नै तो बिगाड़ दिया, या शुरू में आडे हाथी ले होंदी ना समझा की बुझा की, लाड तो प्यार ये तो काम कोनी होंदे। लाड प्यार तो मेरे तै भी मिला है, इसका मतलब तो फिर मैं भी बिगड़ रही सूं। या सोच है थारी? सोच कोनी, उसमें और तेरे में दिन रात का फर्क सै। कोई ना, खामखा ही आड़ी होगी, वा फेर आवेगी टटाक नै मारणी गां की तरियां। आराम तै जाके भीतर बैठ जा, क्यों खामखा ही जी करा करना है? उसकै तो किमे समझ में आवे कोनी, आपां नै अपना दिमाग और खराब करना, यो काम भी नू का नू पड़्या रह जागा। स्याणी, मेरे पै देख्या कोनी जांदा यो घर में यो काम होंदा। बस न्यू मान ले, मेरे ये हाथ जो है ना, ये बंध रहे हैं। देख्या तो किसे पै भी कोनी जांदा। शर्म राख रह्या हूँ मैं। कोई ना, या शर्म राखिए रो, यू घर जुकर चाल रहा, न्यू चालण दे, और ना बिगाड़ो इसने। मन्ने कोनी लगदा या चालण देगी, इस घर नै आखर में नरक बना देगी, नरक। नरक तो बने रहा, फिर क्या हो गया? दो टाइम की रोटी खा ल्यां हां, वो भी सुख की ना। मेरी एक बात मान ले, जा लठ ठा ल्या, इसका बड्डा बड, बड्डा बड, इसकी फींच तोड़ांगे, जद आणा रोकेगा यो। बेशरम कोनी, मेरा तो जी न्यू करै है, गंडासी ल्याऊं और इन दोनों की छानी सी काट दूं। रहने दे, मैं ऊंच नीच हो जाएगी, माँ बाप। ले। ए उषा, पाणी ले बेटी। पाणी क्यां तै बेटी? पाणी पाछे पिए। वा मेरी भाभी भीतर पाणी प्याण तो लाग रही उसने, वो आज फेर बुला रख्या है। हाँ? वो फेर आ रहा है वोटिंग करके? फेर आ रहा है बाबू। नाटे पाछे भी। भीतर तै किवाड़ बंद कर रही है बाबू। और उसकी इतनी हिम्मत है, इसी हाण बड़ रहा है। चल, आजा, देखी जागी आज के होना है, वो चल, के रह जाएगा। मैं चल, बताऊं आजा। चल। माणस और माणस की बच्ची है ना, तो इस दुश्मन नै बाहर काढ दे। आज देखी जाओगी, होगी जो लाशें बनावांगे। छानी काटूंगा मेरे साले की। सुणता कोनी है? काट दे तू इसने। खोल रे लाट साहब। अमित, तोड़ दे किवाड़। आ तोड़े क्यों? यो नुकसान भी क्यों करे? काटेगी, कै बार ना काटेगी, तो बैठ जाओ ना, काटेगी ना। बिल्कुल रख नहीं सकती। जाओ तो और कहेगा। सुणता कोनी के? दुश्मन, बाहर आ जा। और वाली इसी में हाँ तो लागे। छोड़ दे। डरण की जरूरत ना है, मेरे होंदे थमने कोई किमे ना कहे, ठीक है? डरण की जरूरत कोनी। अरे फिल्टर पाट लेगी थी मेरे तो। घबराए बहुत रहा है, किमे ना करै, ये न्यूए भभकै हैं। मैं कुआड़ खोल के आऊं। कुआड़ खोलना रहने दे। क्यों ना खोलूं? डर लग गई इनतै। और चल, मैं देखूं कौन के कहेगा। मैं खोलूंगा। डट जाओ, खोलूं सूं, के जमा बिजली पड़ै था ऊपर। तू ए चली जा, मैं खोलूंगा। जाओ कोनी, चल, मैं देखूं कौन के कहेगा। तू खोल ले गेट, खोल ना गेट, मैं खोलूंगा बाहर। बाहर में तो जाना पड़ेगा। बाहर जान दे, काटेंगे। काटेंगे, उनकी माँ का नाम सै, सारां नै कच्चन चबा जाएंगी। आजा। देख क्यूकर डरै सै, मैं ना डरदी जदे। फिर चाल ही भागन हो ले। अरे खोल दे, तुड़वा के कहना। के चाले हो रहे सै? सारा गाम इकट्ठा हो रहा सै। अरे, तू न्यू बता, इब कल्ला सरकण लाग रहा। के समझ रखा म्हारा घर तने? के बात है? इन्ने हो जा, ना। इन्ने हो जाऊं। भाभी। समझ के परा सै? परा हो जाइए। अमित। खा जा वो काची ने। हर बात सुन ले, तन्ने तीन जान तक खो दूंगा, ठीक? और तन्ने सुसरा के ऊपर हाथ ठाया है ना, बस मेट दिया सब के। देख, ओल्ला ने पल्ला ने देख, बेशरम। तेरी आज इतनी हिम्मत है? स्याणी। हिम्मत तो मेरी देखी कोनी है, हिम्मत तो देखी कोनी है। ले बेटा तू, इन होले सारे। बेरा कोनी के लगा देगी। बेरा पाट गया, 112 आली कोनी, बेरा ना काली में बैठा देगी। हम तो गांव छोड़ देंगे। ये बेरा ले तू रह, बड्डी होके, हैं? और बेइज्जती ना करवा जा। इस घर में रहण तै अच्छा ने, किते कुएं जोहड़ में पड़ के मर जाओगे ना, वो बढ़िया रिया, वो अच्छा। पड़ जाओ, पड़दे भी कोनी तुम्हें। तेरा नाम के पड़ के। क्या है? हम तो मर गए, तेरा नाम चल रे, छोड़ दे केस, पूरा किम लिख रखा है, आगे हो ले। लिकड़ जाओ, लिकड़ जाओ। कौन सा हमला? लोगां ने बेरा लागेगा ने, और सुसरे का बहू ने मारी, फिर नहीं जिया जा। जा, जा। यही से लायक थे। घणी तो ना लागी तेरे। कसूता करड़ा मारया, मेरे तो आंगली छप गई गल पे। कोई ना, इब तो ये दो भाई बड़ नहीं सकते आड़ै, अर ना मैं बड़न दूं इन्हें। आज आराम तै बैठे एसी में, मैं देखूं कौन के कहेगा इब। आ जा, बैठ जा, डरण की जरूरत ना सही। डरण की जरूरत कोनी है, देख्या कोनी कुकर, पड़ने कुत्ते ढाला मां पड़्या कती। पड़ लिया वो, इतने दिन का था उरै, इब ना बड़ सकता इस घर में। मैंने सही करया ना? घणा बढ़िया करया तन्ने तो। हाँ, मेरी बात सुन, घबराण की जरूरत ना सही। धंधा था ना, वो तो मिट ए गया। अर इब देख, कोई डर भय कोनी, इब तो ब्याह कर ले तू मेरे सेती। ब्याह? किस गेल? किस गेल? हाँ। मेरे गेल? और किस गेल? जब ब्याह करना होंदा तो आज तै पहले नहीं कर लेंदा? जो लुगाई आपके माँ बाप, सासू सुसरे की नहीं हो सकती, वो मेरी के होगी? के कहण लाग रहा हिमांशु? और इसे कारण मैंने आज ती कोई तेरे से संबंध ना बनाया। और मैं देखना चाहूंगा तू कितनी नीचे गिर सके है। फिर जो भी करया मैंने तेरे खातर ही तो करया है, किसी दूसरे खातर तो कोनी करया। मैं यही देखूंगा तू कितनी नीचे गिर सके है। हिमांशु। हाथ ना ला मेरे। हिमांशु, तू मजाक करे ना। बैठ। आज के बाद मेरे धोरै कदे फोन फान नहीं कर देगी। हिमांशु। या के बन गई मेरे गेली? घर तै ही बेघर होगी मैं। हिमांशु, यो के करया तन्ने मेरे गेल? तेरी खातर मैं सब तै लड़गी और तन्ने मेरे ते यो करया। मैंने सोचा कोनी था हिमांशु तू न्यू लिकड़ेगा। मैं घर की जगह घर में।